Hello, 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 welcome back to the Boss Balanis, welcome back to another vlog. तो अभी हम तैयार होके जा रहे हैं अपने रिश्तेदारों के यहाँ खाना खाने। मैं और कशिश तो जा रहे हैं शादी पर, लेकिन ये मैडम, हमारी बड़ी बहन, सुलझी हुई घर की बड़ी बेटी, मेहमान नवाजी में लगी हुई है। और आज मैंने पहना है ये लाल जोड़ा, जो कि बहुत ज़्यादा मुझे अच्छा लग रहा है और ये हाथ से लिपस्टिक भी मैंने एक बार भी नहीं रखी। तो आपको दिखाती हूँ कि हमारी कशिश कैसी लग रही है। पोप पोप, इतना मेकअप, इतना मेकअप सेहत के लिए सही नहीं होता, पर मैं खुद भी करूँगी। इतना तो शादियों पर तो चलता है। اهو مون کي لڳي ٿو سٺو نه لڳندو اهي وارو وڌيڪ بهتر لڳي۔ مان چيو پئي ٿورو وڏو پايان۔ اڇا، اگر توهان کي به وڏي ڀيڻ آهي ته توهان ان شيءِ کي رليٽ ڪندؤ ته جيڪا به شيءِ هجي، اها ڀيڻ کان پڇي ڪري ئي ٿيندي آهي۔ اها ٻڌائي، هن کان علاوه هڪڙي رنگس پيئر ٿيندي۔ نه، بليڪ پا، بليڪ، گولڊن پا، وائيٽ پا، سلور پا۔ ها، اهو سڄو سيٽ ڏنو ته مئي هي هلندئي، هن کان علاوه رنگ ۾ هي ايئرنگ وائيٽ وارو کپي ۽ توکي ڪجهه ڏيان؟ ها، جام ڪجهه۔ تون پنهنجي پراپرٽي جو حصو ڏيئي ڇڏ پليز۔ تون پنهنجي پراپرٽي جو جيڪو حصو ٿي، ڏيئي ڇڏ۔ ना، हरगिज़ ना، सोचना भी मत۔ جي، پپا آيم۔ خراب نه ڪجان، نيو بريسليٽ آ منهنجو۔ هي هن کي نيون بريسليٽ ٿي پوائي پنهنجو ۽ ڌرا جا ڪم ڏسو۔ هي سڄو جيڪو ميس ڪريئيٽ ڪيو آهي، اهو ڌرا بلاني the great ڪيو آهي۔ اها نه چوندي آ ڌرا بلاني the ڪلمزي۔ अभी हम लोग، हम दोनों तैयार हो गए हैं और अभी हम जा रहे हैं शादी पर। शादी पे नहीं, हम लड़कियां, आपको पता है क्यों तैयार होती हैं, इतना मेकअप शेकअप करती हैं? फोटोज लेने के लिए और खाना खाने के लिए। और तो हमारा कोई काम ही नहीं होता। बंद कर। हमको सिखा रिया है। मेरे ख्याल से बड़ी बहनें होती हैं काम के लिए। मैंने कशिश को बोला इधर खड़ी हो जाए, उसको पता नहीं मैं क्या कहने वाली हूँ। तो अभी मुझे हमें पता है, ये बोलेगी कि मुझे नेल पेंट लगा। अभी हमें पता चला कि ब्राइड और ग्रूम को आने में टाइम है, तो उसके लिए मुझे नेल पेंट लगा दो मेरी बहन, प्लीज। मुझे पता था। आजा। तेरी काली काली जुल्फें, तुरुरु तुरुरु, ये गोरे गोरे बाल। तेरी काली काली जुल्फें, तुरुरु तुरुरु, ये गोरे गोरे बाल। मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। क्या बोल दिया? एक मिनट, तुम लोगों को पता ही नहीं, मैंने गलत गाना गाया। Thank you कशिश, तुम्हारी जैसी बहन भगवान किसी को ना देगा। गजब बेइज्जती है। दे देगा तो वो लोग भी फायदा उठा लेंगे ना। Smart I am. ये जो मेहमानों के लिए रखते हैं, वो ये खा जाती है। अभी मामा बाहर खड़े हैं, घर देख रहे हैं, उनके साथ ही तो जाना है। तो मुझे कौन सा खिलाया है तूने बेटा? इसको सफाई करनी है पूरी। किसको? इस बेचारी को। जब सब ख़त्म हो गए, हम आखिरी में ये खाने आए, क्योंकि ये हमें बहुत पसंद है और हमें मिला भी शादी में, तो हम क्यों ना मिस क्यों किया जाए। Yeah, by time. जल्दी खा। दो बार ऐसा किया है, अभी नहीं करना। जल्दी खिलाओ, जल्दी खिलाओ। बंद कर जा। मेरा तो मोर मोय हो गया, इतने सारे लोग आ गए यहाँ पर। छोले डाले। इसने मुझे मिर्ची खिला दी, मिर्ची। सिर्फ ये उठाई है और इसने ये उठाई है और इसने सिर्फ ये। छा थियो? ॾिस खां। هي ٻي پليٽ کڻڻ وئي آهيان، هي کاڌو ٿي، اڃا ٽيسٽ ئي ناهي. ڏاڍو ٽيسٽي آهي گائس. ڇا ڇا؟ وري ٻڌاء. تنهنجو مان ڏاڍو ٽيسٽي آهي. ۽ مان ڏندن تي لڳو پيو لپسٽڪ. هاڻي تي مان ضرور رکندم. فرمائيي فرمائيي. اري مان کي ڳالهائڻ ڏي. مان نه هاڻي نه ڪنهن کي ڏٺو، سوري ٽو سي، پنجاب نه کپي. مان نه هاڻي ڪنهن کي ڏٺو، اهي نه روٽي نه ٽفن ۾ پائين پيا. ڌرا مان تنهنجي شادي تي ايندي ڪه مان ٽفن کڻي ايندم، پوءِ مان روٽي جو پنهنجي گهر لاءِ پائي ويندم. صحيح آهي؟ اوڪي، ته مان پنهنجي شادي ۾ گهاٽ رکي ڇڏيندم، جيڪو توکي انٽر به نه ٿيڻ ڏيان، ڇو ته ڪير آهي اها ڇوڪري؟ شادي ۾ اچڻ به نه ڏيو. پهرين ۽ آخري ڳالهه، تون منهنجي شادي تي گارڊ بيهين ئي ڪين. مان جيڪو آهي پهرين پهرين انوائيٽيڊ هوندم، ڇاڪاڻ مان تنهنجي ڀيڻ آهيان. مان انوائيٽ نه ڪرڻ زوري ايندي آهيان. نه نه، ڪامن سينس جيڪو هن بندي ۾ ناهي بس. तो ये था हमारा आज का व्लॉग। खाया पिया, मज़ा किया और हज़म किया। अभी हम मिलेंगे आपके साथ नेक्स्ट व्लॉग में। बाय।